राजी, नम्है राजी, परता राजी, पाथर की जुड़ी रे। ओलग्गी नमस्कार, एन नेम्हा सेक्का कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता ओर्मा संगियरिन, सभी साथियों को मैं स्वागत करता हूँ। एन परिचयदन, जैसा कि नीम अख़दर, बीच बीच नू नम्है समाज ता बुद्धिजीवी आलारिन, नम्है ने जे कि समाज खतरी गे लीडरशिप नन्नर, पहान पुजारी और फादर पादरी और नम्है नेता, खिलाड़ी, संगीतकार, म्यूजिककार और गीतकार और इन्नेम बेसे ने जे समाज खतरी गे या देश खतरी गे विशेष उपलब्धि ने खरी और ने नामजद्दी आलर, अन्ने आलारिन एन इसन नम्है चैनल नू मेख़दन। और अन्नेम बेसे इन्ना निम्है मझी नू एन ओन्दरका रअदन बेला लुंगरी ती अनिल मिंजसिन। अनिल मिंज ओन्टा कुँड़ुख़ डंडी गही बहुत कोहा गीतकार रअस। इसकी दो ठो डंडी, कई डंडी लिखचकादस, लेकिन एन दो डंडी विशेष रूप ती अख़दन। आद बहुत फेमस रई। ओन्टा रई एन्देरगे कुँड़ुख़रो कुँड़ुख़ कत्थन बलदर। दूसरा डंडी रई परता राजी नम्है परता गुच्चा जोड़ी ओसा कूटो पेसा गे। ईद अनिल मिंज गही रचना हिके, गीतकार हिकदस आ डंडी गही। और इदिन निमन आगे मेन्तओन ई डंडिन। और इदी गही आवाज हूँ ओन्टा नन्ना नम्है आलस आवाज चिचका रअदस। तो सबसे पहले एन अनिल मिंजसिन मेख़दन। अनिल भइयो, निंगन एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन, ओलग्गी। ओलग्गी, जोहार, धन्यवाद, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल एंगन मिख़कय और ई कोहाँ राजी नू एंग्है कत्थन उइया गे निंग्है चैनल थ्रू बहुत बहुत धन्यवाद। तो अनिल मिंज भाई, फिर से निंगन परिछादन और निंगन सबसे पहले निंग्है ती परिचय मेना बेद्दोन कि निंग्है संक्षिप्त परिचय थोड़ा सा नम्है कुँड़ुख़ारिन तिंके। एंग्है नामे हिके अनिल मिंज बाला लुंगरी, ईद मनी छत्तीसगढ़ नू जशपुर जिला, तहसील कुनकुरी भितरी बरई ईद, और एन फोर्स नू रअदन, CISF नू। बहुत बहुत बढ़िया, निंग्है परिचय चिआ खतरी गे। तो अनिल भाई, निंग्है डंडिन एन जब शुरू नू मेंजकन, तो इन्दा दव लग्गिया, इन्दा दव लग्गिया, विशेषकर एन्देरगे कुँड़ुख़रो कुँड़ुख़ कत्थन बलदर। ई डंडी गही जे लिरिक रई, और अन्नु जे नीम रागे सज्जकादर, और अइय्या म्यूजिक जे सजाबाचकादर, इन्दा दव तालमेल रई कि एन जब अदिन फर्स्ट बार मेंजकन तो एकदम मिन्नू रई केरकन। और बार बार मेंजकन, एकदम बार बार, कई बार अदिन मेंजकन अच्छा मल लग्गिया। शुरू शुरू नू, अक्कुन बीच बीच नू एन मेंदन आ डंडी। बहुत बढ़िया ई डंडी रई नम्है कुँड़ुख़र खतरी गे और अक्कुन ता बेड़ा बेसे। और एन्ने में और ओन्टा डंडी जे अक्कुन शुरू नू तेंगा लक्कन कि राजी नम्है परता राजी बरय जुड़ी उसा कूटो पेसा गे। ई डंडी हूँ एकदम बहुत कर्णप्रिय रई और जियन खूब बई ची। और बहुत कुँड़ुख़ारिन एरदन कि ई डंडी गुट्ठिन गुनगुनरनर। तो एन्ने किसिम गिरिन गा बहुत डंडी गुट्ठी लिखचका रअदय, जैसा कि नीन आलर तेंगनर, तो एन्ने बढ़िया डंडी लिखना और अदिन रागे के रूप नू सजाबअना, एन्ने दिमाग और बुद्धि और एन्ने गुनी आल एकासे बंचकय, थोड़ा सा नम्है कुँड़ुख़ारिन तेंगा। एंगा गे लग्गिया कि एन खोड़ी पद्दा ता आलन हिकदन, कुद्दन नुंगदन जकेर गने ओक्कदन गुट्ठी, तो इन्नेला ख़द्दारिन जहाँ तक तंग्यो तम्बा गर चाहे तन काका गर, तन बड़ा बड़ी गर, जकेर हिंदी दिकिम सिखाबअनर, कुँड़ुख़ दिकिम मा सिखाबअनर। और एन जैसे फोर्स नू रअदन तो जैसे बंगाल ता आलर रअनर कुँड़ुख़र, ओन्टा हूँ कुँड़ुख़ कत्था बलनर होले अबड़ार डायरी खेंदा खेंदा एंग्है गुसन बरआ लियर ती ओन तरा आर गे कुँड़ुख़ ती लिखआ लिकन ती, ओन तरा हिंदी ती, ओन तरा सादरी ती। एन्ने आर सिखरना ही मतलब बहुत आर गे एन्दरा उत्साहित जोश रहचा आरिन। बहुत आलर सिखरर हूँ बा। कुँड़ुख़ सिखरर केरर, बंगालिर कुँड़ुख़ सिखरर। हाँ, मतलब बंगाल तरतर नम्है कुँड़ुख़र जो रअनर ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अबड़ार जैसे फोर्स गुट्ठी नू रअनर एंग्है संगेर, अबड़ार गे लिखा चिआ लिकन एन। तो अबड़ार इन्नेला सिखरर केरर और इन्नेला फोन हूँ नन्नर होले कुँड़ुख़ ती दिकिन कत्था कमनर। इबड़ा गुट्ठिन एरर की एन सोचकन तो, नम्है कुँड़ुख़ जो भाखा रई एत्तेक दव रई, आलर नन्ना जैतर चाहे एकाम तर मेन्नर होले एतना सुंदर लग्गी बअनर। तो इदी नामे तो ओन्टा लिखचका चिचकन डंडी एन, एन्देरगे कुँड़ुख़ारो कुँड़ुख़ कत्थन अम्बा लगदर और ख़द्दारिन मा सिखाबअदर बअर की। जो बहुत बढ़िया चलरा, इदिन पाड़िकानर गोडसन एक्का और गरिमा एक्का, और ईद रिकॉर्ड मंजकी चा भीम सुमन स्टूडियो जशपुर नू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ई डंडी इवंदा दव डंडी रई कि मने तारीफ नना गे एंग्है गुसन शब्द मल्ला। बहुत अच्छा डंडी, बहुत अच्छा। एन्नेम डंडी और मुन्दभारे हूँ एन्नेम डंडी गुट्ठी टूड़के और बेस बेस। और सबसे कोहा चीज कि अइय्या जे रागे रई, शब्द गा रई से रई दिम, और अइय्या जे रागे ओरिजिनल कुँड़ुख़ नू रई, एकदम जियन खुखाबई ची। तो एन्ने रागे हूँ निंगा गे एकासे मने बरचा, कहीं पहले तो नीन कुँड़ुख़र गने, पुरखर गुट्ठी गने, नम्है पचगी अज्जो अज्जी गने गुट्ठी ओक्का इला लक्के, डंडी गुट्ठी मेना लक्के, एकासे। हाँ, कुछ बहुत तक रहचा, जैसे बीड़ा गुट्ठी मना लिया होले, चइल कालिकन और ख़ेस्से चढ़ना गुट्ठी, पचगीर गने गुट्ठी बहुत उक्कादन। और एन जहाँ तक कुँड़ुख़ कत्थन एन छठवीं सातवीं ती सिखरकादन। एन जैसे अंडमान नू रहचकन, 5-6 साल एंग्है मंजकी चा तो फिर छत्तीसगढ़ बरचकन तो पढ़चकन। तो पच्चो पचगिर गने जबरे मतलब अबड़ार अलखा लियर अन्नु हूँ जबरे भेसड़ा भेसड़ा कत्था कमआ लिकन आरी गने। अन्ने अन्ने नू सिखरकन और इन्ना ता उल्ला नू डंडी कमआदन कुँड़ुख़ कत्था नू अच्छा लग्गी। अच्छा, तो निंग्है ती एन अख़आ बेद्दन कि डंडी गा नीन टूड़दय, और डंडी गही गीतकार, रचनाकार हिकदय, और लेकिन निंग्है आवाज ती डंडी गुट्ठी मल्ला मेंजका। तो नीन डंडी हूँ पाड़दय का डंडी टूड़दय एकला, एकासे? डंडी गा मा पाड़दन एन, जहाँ तक एंगा लग्गी एत्तेक, मतलब थोड़ा निम्है आवाज जो रई ना मोटा मोटा रई वैसे लग्गा ली, तो अन्ने ती रिकॉर्डिंग गुट्ठी मल्ला नंजका। अच्छा, इन्ना गूटी डंडी मल्ला पाड़का अन्ने रिकॉर्डिंग नू, है ना? मल्ला पाड़का और फोर्स गुट्ठी नू रअदम होले थोड़ा सा टाइम हूँ मा ख़क्खरई, एड़पा बरई ते एड़पा ता काम और एड़पा ता आलर गे हूँ समय चिअना लग्गी। हाँ। तो दू ठो डंडिन गायन शुरू तिम तेंगा लगदन और बहुत सारा डंडी नीन टूड़का रअदय होते और पाड़का हूँ रअनर हअन। तो नीन थोड़ा सा एवंदा गुट्ठी डंडी टूड़का रअदय, अबड़ा गुट्ठिन थोड़ा सा तेंगके पहें से एवंदा डंडी गुट्ठी कमचका रअदय गुट्ठी। एन अत्ते गिनती गा मला गिनचका, लेकिन बहुत डंडी रई, खास तौर पे एरा तो भाईरो आदिवासीरो राजी नम्है बेड़ा रआ लगी। ईद बहुत अच्छा चलरआ और आगे हूँ चलरआ ली। ईद चैनल मेलोडियस एक्का फैमिली नू एम्बकादम अदिन, जो कि गोडसन एक्का और गरिमा एक्का दियो झरी चैनल हिके। और अन्नुम एम्है शुरू नू एन्देरगे कुँड़ुख़ारो कुँड़ुख़ कत्थन बलदर आद हूँ डंडी रई और राजी नम्है राजी परता राजी ओसा पुटु पेसा गे बरके जुड़ी आद हूँ डंडी असन किस रई। अदी ख़ोख़ा एन्नेम लिखते लिखते बहुत ख़ोख़ा बआ एन अपन चैनल कमचकादन ओन्टा, असरा म्यूजिक नामे रई। अन्नु बहुत डंडी एम्बकादन एन। अच्छा, तो ये जो असरा चैनल रई, आद निंग्है चैनल हिके, का एकासे? हाँ, एंग्है चैनल हिके, आद असरा म्यूजिक करके। ओ, तो बहुत बढ़िया कि नीन ओन्टा चैनल कमचकय और अबड़ा उर्मी निंग्है जे टूड़का डंडी गुट्ठिन अबड़न सज्जका रअदय हअन, एन हूँ अदिन ईरका रअदन चैनलन। तो कुँड़ुख़र ती, नम्है कुँड़ुख़र जे अक्कुन इसन एरा लगनर हने नम्है ई कत्था कमनन। तो आर का असरा नामे गही चैनल रई, नम्है अनिल मिंज गही, अदिन नीम कालर की एरा ओंगदर, आस गही अच्छा अच्छा बेस बेस डंडी रई, ओरिजिनल डंडी रई, अदिन नीम कालर की चैनल नू एरा ओंगदर, सब्सक्राइब हूँ नना ओंगदर। और चैनलन अगर नीम सब्सक्राइब ननोर, लाइक ननोर होले भइयोस गे हूँ प्रोत्साहन ख़क्खरओ और काम ननोस, और मने आस गे ऊर्जा ख़क्खरओ बा। तो बहुत बढ़िया नंजकय नीन। हाँ। चैनल के बारे नू तिंगकय, एक नम्है कुँड़ुख़र अदिन एरा ओंगोर। तो नाम आगे और एन्दरा कत्था कछनखरओत, अदी ती पहले निंग्है ओन्टा डंडी नम्है कुँड़ुख़रिन मेन्ता बेद्दोन, और अदिन निंग्है डंडी अक्कुन जे मेन्तओन अदी गही डंडी गही बोल रई कि एन्देरगे कुँड़ुख़रो कुँड़ुख़ कत्थन बलदर। ई डंडीन आवाज और म्यूजिक ती सजाबआ लगदस जेम्स तिग्गस, आस हूँ फौज नू रअदस, और ई डंडीन आस पाड़ा लगदस और म्यूजिक हूँ चिआ लगदस। तो कुँड़ुख़रो लगे मेना एन्देरगे कुँड़ुख़रो कुँड़ुख़ कत्थन बलदर ई डंडीन। एन्देरगे कुँड़ुख़रो कुँड़ुख़ कत्थन बलदर। तो बहुत बहुत धन्यवाद तिग्गा भाई, जेम्स तिग्गा भाई, इन्दा बढ़िया नीन डंडी पाड़कय और म्यूजिक ती सजाबाचकय, बहुत अच्छा लग्गिया, बहुत अच्छा लग्गिया। एन्नेम नीन हूँ डंडी पाड़ना नू आगे और रासना पाड़ना नू परदनुम रअके। तो अनिल भाई, निम्है जशपुर गा एरा गे गा बहुत छोटे बड़ू जगह रई, छोटा सन रई, लेकिन अस्ता अक्कुन एरोय होले कुँड़ुख़ डंडी पाड़ुर और गीतकार गुट्ठी असन बहुत बग्गे उरखा, जैसे कि गरिमा एक्का, गोडसन एक्का और श्रद्धा भगत। तो बहुत बग्गे नीम ओन्टा हाँ, श्रद्धा भगत, टीम जैसे और अविनाश तिर्की। तो इन्दा बग्गे नीम असन निम्है कुँड़ुख़ कत्था खतरी गे और कुँड़ुख़ डंडी नू सिंगर गुट्ठी उरखर तो काफी अच्छा लग्गी बा कि इन्दा विश्वास मल लग्गी कि जशपुर जैसे अड्डा ती इन्दा बग्गे आलर इन्दा बढ़िया बढ़िया सिंगर गुट्ठी उरखर बा। जैसे एम्है गुसन स्टूडियो ही कमी रहचा, भीम सुमन स्टूडियो जैसे जशपुर नू जैसे खुलरा होले एम्है गुसन कलाकार आलर एक से एक उरखा हेलरर, एंगन बहुत सालर सपोर्ट हूँ नंजर, जैसे गायककार ही श्रद्धा भगत, अलवन तिर्की, अविनाश तिर्की या फिर प्रशांत टोप्पो जो चैनल चलाबदस, टोप्पो क्रिएशन करके उनका। अच्छा, अच्छा। मोदर किन गुया निंग्है एंग्है प्यारन बहुत फेमस डंडी हिके, अदिन लिखकस अविनाश तिर्कीस, एम्है जशपुरिया हिकदस आस, संगेस हूँ हिकदस। अबड़ा मतलब पूरा आलर सपोर्ट नन्नर, जैसे न्यूज़ कुजूर रअदस या फिर जैसे बहुत सालर गे पता मल्ला भीम सुमन स्टूडियो जशपुर, आद अलग-अलग नामे रई, जैसे भीम कोहाँ भाइयोस ही और सुमन छोटेस ही, कि अबड़ा दियो जन पुलिस नू रअनर। पुलिस नू दियो जन रहते हुए, छत्तीसगढ़ पुलिस नू रहते हुए अबड़ा स्टूडियो खोलचर ती अदी ख़ोख़ा एम्है जशपुरियारिन अवसर चिच्चर और एम अवसर होचकम ती अक्कुन गोट्टा राजी ता आलारिन डंडी मेन्तादम। जहाँ तक एम जशपुर ता कलाकार जेतेक भी रअदम, एक दूसरेर गने कॉन्टैक्ट रअदम, जैसे डंडी हूँ एन्दराम लोन भी सपोर्ट बहुत नन्नर, एन्ने नन्ना रई, एन्ने नन्ना रई, जक्केर। हाँ। अच्छा सपोर्ट नन्नर, हाँ। बहुत अच्छा, बहुत अच्छा। एन्नेम नम्है कुँड़ुख़र गे एक दूसरर नू सपोर्ट नन्ना चाहिए, खुद परदना चाहिए, दूसरारिन हूँ परदाना चाहिए। है ना? जैसे ओन्टा नारा चिअनर इनुस कुजूर गुट्ठिर दिम, नीन परदोय तो एन परदोन। और एन परदोन, नीन परदोय होले नम्है कुँड़ुख़ समाज परदो बअनर। नम्है कुँड़ुख़ समाज परदो, हाँ। हाँ, तो ई भावना होरमर नू रअना चाहिए, एक दूसरारिन। हाँ, झारखंड तर हूँ बहुत सपोर्ट नन्नर, झारखंड तर एंगन भी और आलारिन हूँ नन्नर, बहुत आलर नंजर एंगन, सुरेंद्र कुजूर जो डायरेक्टर, कैमरामैन हिकदस, डंडी, सिंगर, गीतकार, जके हिकदस आस हूँ। हाँ। और रविकांत, संतोषी, बहुत सा आलर, जैसे बंदे उराँवस एंग्है डंडिन पैड़कस आस हूँ, बहुत आलर एंगन सपोर्ट नन्नर, जके कत्था गे चाहे राँची कालो होले भेंटारआ गे बहुत सा आलर बरचिम बअनर, अच्छा लग्गी। ओ, हाँ। तो बहुत बढ़िया, नम्है कुँड़ुख़ भाषा परदा लगी, झारखंड नू परदा लगी और जशपुर नू परदा लगी। छत्तीसगढ़ नू नम्है कुँड़ुख़र जशपुर नू और सरगुजा नू ख़क्खरनर, और कुसमी इलाका नू। सरगुजा नू, हाँ, बग्गे। हाँ, हाँ। अब बाकी जो रायपुर तरा गुट्ठी, चाहे धमतरी, राजनांदगांव और बस्तर इलाका गुट्ठी तरा रअनर छिटपुट इज्जो ता केरकन जशपुर गुट्ठी तरता। नम्है छत्तीसगढ़ गही नामेन रोशन नना लगदर जशपुर ता आलर। ई सब डंडी गुट्ठी कलाकारी ननर की और इत्तु नम्है भाषा, नम्है पहचान बनआ लगी। तो एन जशपुर ता जित्तो जको कलाकार आर गे, है ना, गरिमा एक्का, गोडसन एक्का, निंगा और इनुस कुजूर और बाकी नामे गुट्ठी बलदन हूँ, तो होरमर गे एन बहुत बहुत thank बअदन होरमर गे ना, कि नीम इन्दा कोहा पहचान और डंडी चिआ लगदर। एन्ने मुन्दभारे हूँ परदनू लाके। तो लगे ओन्टा फिर से निंग्है दिम टूड़का, कुँड़ुख़ वर्ल्ड ता आलारिन फिर से अनिल मिंज गही दिम टूड़का डंडी, राजी नम्है राजी, बरता राजी, बरके जुड़ी रे, ओसा कूटो पेसा गे, इदिन मेन्ता लगदन, और इदिन पाड़ा लगदस जेम्स तिग्गस, ने जे कि नम्है कुँड़ुख़ डंडी गही सिंगर हिकदस और संगीतकार हूँ हिकदस। तो जेम्स तिग्गा भाई, निंग्है डंडी नीन प्रस्तुत नना। राजी नम्है राजी, परता राजी। बरके जोड़ी रे, ओसा कूटो पेसा गे। बरके जोड़ी रे, ओसा कूटो पेसा गे। धन्यवाद जेम्स तिग्गा जी, नीन इन्दा बढ़िया डंडी पाड़दय और पाड़दय एकला हूँ मला, नीन बाजा हूँ असदय, बहुत बढ़िया निंग्है कैसियो असदय, गिटार असदय, नम्है कुँड़ुख़ समाज के ओन्टा गर्व की बात हिके। और नम्है अनिल मिंज गही डंडी लिखचकन नीन पाड़कय, अनिल मिंज इन्दा बढ़िया डंडी दिम सजाबाचका रअदस, राजी नम्है राजी, परता राजी, बरके जुड़ी रे, उषा कूटो पेसागे। एवंदा दव, अइय्या ती ओन्टा ओन्टा शब्द नू नम्है अर्थ रई, नम्है पुरखा और उज्जना एकना गही अन्नी थरी, बिल्ली थरी बा। तो अनिल मिंज गे बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि इन्दा दव दव डंडी नम्है एकदम पूरा आयना बेसे एद्दर चिअदन निम्है डंडी ती। तो अनिल भाई, और इन्द्रिम कत्था गुट्ठी, नीन इन्द्रिम कत्था तेंगा बेद्दय कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता आलर तेंगोय पहें। हाँ। कुँड़ुख़ वर्ल्ड ता चैनल ता सदस्य आलारिन, जैसे निंग्है चैनल बहुत बहुत पहले ती एन सब्सक्राइब नंजकन ईरकन, बहुत सा आलर इंटरव्यू और तो नम्है समाज ता आलारिन एसन एसन काम ननानर, एन्दरा एन्दरा ननानर, जैसे लाइक इन्नेला बहुत आगे बढ़रर केरर और बढ़रआ ना, मेना मेना अच्छा लग्गी नम्है आलारिन एते कोहाँ कोहाँ पोस्ट नू, चाहे बाहरी बाहरी रअर की हूँ बहुत सा आलर कुँड़ुख़ कत्थन मल्ला एम्बका। अबड़ा गुट्ठी निंग्है चैनल नू ईरकन बहुत बढ़िया लग्गिया। और अच्छा अच्छा संदेश हूँ चिअनर, बहुत सीनियर सीनियर आलर निंग्है चैनल नू इंटरव्यू गुट्ठी चिच्चकनर। नम्है कुँड़ुख़ारिन ओन और बआ बेद्दोन का नम्है गुसन दो ठो डंडी अक्कुन जैसा कि जेम्स तिग्गस पाड़ियस और म्यूजिक हूँ अस्सियस बआ आसिम। मने आस नू दोनों कला रई, डंडी पाड़ना और बाजा हूँ असना। तो एन्ने बाजा गज्जा असना एन्ने आसान काम मल्ली। अइय्या बहुत संगीत की भाषा नू बअनर रियाज नन्ना। तो आस बहुत अइय्या मेहनत नंजस, रियाज नंजस, कि इन्ना आस डंडी पाड़ा ओंगदस माइक नू, और बाजा हूँ असदस। ओन्टा बाजा एकला मला, गिटार, हारमोनियम और केसियो, जाको बाजा के एन्ने निपुण कलाकार रअदस। तो आस गही हूँ ओन्टा जेम्स तिग्गा करके ओन्टा चैनल रई, जेम्स तिग्गा। तो आ चैनल नू कालर की आस गही बग्गे अगर डंडी नीम एरा बेद्दर, तो आ चैनल नू काला सब्सक्राइब नना और डंडी मेनके कि आस गही वीडियो गुट्ठिन हूँ नीम लाइक गुट्ठिन ननके प्रोत्साहन चिओ ख़क्खरई आस गे इतरू। तो निम्है ती ओर्मर ती अर्जी रई। तो अनिल भाई, और बहुत बढ़िया, नीन एंग्है चैनलन पसंद नंदय और निंगा गे दव लग्गा लगी। निम्है अगर एन्नेम सपोर्ट रओ, हाँ, निम्है आलर गे। चैनल थ्रू एन ओन्टा एंग्है संगे सीनियर हिकदस, बहुत सीनियर। हाँ। आस हूँ दंतेवाड़ा नू साहेबास हिकदस, नामे हिके संतोष टोप्पो। आसी चैनल रिझ रंग म्यूजिक छत्तीसगढ़ हिके, आस हूँ फेमस डंडी लिखू और पाड़ूस हिकदस संतोष टोप्पोस। आसी चैनल नू हूँ बहुत कुँड़ुख़ डंडी मेना गे कुँड़ुख़र गे ख़क्खरओ। अच्छा, और तो आस हमेशा सपोर्ट भी नंदस, जकेरिन नंदस, एंगन मला जेतेक भी एम्है पुना पुना कोरआदम, आरिन जकेरिन सपोर्ट नंदस आस। और अते कोहाँ पद नू रअर के हूँ, मतलब, जकेरिन छोटे छोटे आलारिन हूँ सपोर्ट नन्ना, मतलब, ओन्द्रा ओन्टा, एन्द्रा बअना चाहिए, सिखलाई बअना बेसे एमा गे चिअदस बा। हाँ, मने ओन्टा प्रेरणा चिअदस बा, प्रेरणा, उत्साह वर्धन नंदस। प्रेरणा हिकदस आस। वर्षा वर्धन, हाँ, आसी डंडी हूँ रई बा, बहुत सा डंडी फेमस फेमस, जैसे ओन्टा डंडी बहुत चलरकी चासी, उड़ी दादा दादा माखा बरी सेलेम संगी बअदिन करके। ओ, अच्छा, अच्छा। बहुत बहुत पहले उरखी चासी। हाँ, तो रिझ रंग चैनल बआ लगदय, तो आ चैनल हूँ एन ईरका रअदन। कई बार ईरका रअदन। हाँ। एंगा याद मल्ला कि या एकदा डंडी गुट्ठिन एन ईरका रहचकन। हाँ, बहुत सीनियर, एम्है ती बहुत सीनियर हिकदस, और अच्छा अच्छा डंडी लिखदस, निंग्है सभ्यता आलारिन कुँड़ुख़, मतलब भाखन एतना लाइक नन्नर, एतना पसंद नन्नर, आर गे तेंगा बेद्दोन कि आ चैनल नू कालर की कुँड़ुख़ एकदम प्योर कुँड़ुख़ डंडी मेना ओंगनर। अच्छा अच्छा शब्द हूँ ख़क्खरओ सिखरआ गे, मेना गे। अच्छा। ओ, तो अनिल भाई, मुंजा नू निंग्है ती ओन्टा अख़आ बल्ला जे भी रागे उरखो, ओन्टा डंडी निंग्है ती दो लाइन हो तो मेन्ता तनी सुनो, निंग्है आवाज ती मेना तुक्का। और एन्नेम बेसे और कुँड़ुख़र रअनर होते जे निंग्है आवाज ती मेना बेद्दल नना। एन गा डंडी मा पाड़दन बा, ना थोड़ा सा एंग्है आवाज दिकिम खराब लग्गी। तो एन्द्रा डंडिन पाड़ोन चुन। निंग्है कमचका डंडिन एकदा नू पाड़ा। राजी नम्है राजी परता राजी, बहर की जुड़ी रे, सापुटु पेसागे, बहर की जुड़ी रे, ओ सापुटु पेसागे। बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। निंग्है रागे मल्ला खराब। हाँ, इन्नेला। मल्ला खराब, इन्नेला सापुटु हो चवाल हुआ। हाँ, तो नीम कोशिश नन्ने मला, कोशिश नन्ने निंग्है डंडी अच्छा मनो कालो, तो रागे अन्ने एकदम बोथाड़ मल्ला, एकदम बढ़िया रई रागे, है ना? थोड़ा सा जियन हने डिडगर जैसे नीन डंडी लिखा के डिडगर रअदे मला। अन्ने निंग्है जियन डिडगर नने मला रागे उरखो, जरूर उरखो, है ना? तो अनिल भाई। हाँ, प्रयास नंजकन। हाँ, हाँ। प्रयास नने मला, अरे नीन हूँ सिंगर बनोय काले। गीतकार रअदे, सिंगर बनोय काले। हाँ, समय मा ख़क्खरई, विशेष फोर्स नू रअर की कम रोज ही छुट्टी ख़क्खरई, तो अन्नु जाके चीज अदनी नन्ना गे, अन्नु गा टाइम ओथरा ओथरा डंडी गुट्ठी कमदम, सिंगर आलर गे चिदम अबड़ार पाड़नर ती चिनर। हाँ। फिर ओन बअदन कि नम्है इबड़ा कलाकारर गे अनिल मिंज गही चैनल रई हसरा और जेम्स तिग्गस गही चैनल रई, जेम्स तिग्गस गही नामे ती, जेम्स तिग्गा। इबड़ा ओर्मा कलाकाररिन जे इन्दा मेहनत नन्नर, रियाज नन्नर और बहुत मेहनत की बाद नू आर इन्ने कोहा, माने सिंगर और गीतकार और म्यूजिककार बन्नर। तो इरिन सपोर्ट नन्ना बहुत चाड़ रई, उत्साहवर्धन नन्ना बहुत चाड़ रई। तब जा करके ईर गे, माने थोड़ा सा और प्रोत्साहन ख़क्खरो और नमा गे और अच्छा अच्छा डंडी गुट्ठी ओन्द्रआ ओंगो। तो निमन फिर से अर्जी नन्दन कि इबड़न चैनलन आसरा और जेम्स तिग्गस गही चैनल जेम्स तिग्गा, इदिन नीम कालर की विजिट नना, एरा और सब्सक्राइब नना और लाइक हूँ जरूर नना। और संगे संगे एंग्है चैनलन हूँ नीम लाइक गुट्ठी और सब्सक्राइब नना गे अमके बुलरआ, है ना? और एन्ने में बेस बेस कार्यक्रम निम्है गुसन ओन्द्रओन, एन्ने बढ़िया बढ़िया कलाकार ती, बुद्धिजीवी आलर ती, नम्है अगुवर ती, नेतर ती गुट्ठिन भेंट मुलाकात नन्तओन और दव दव लूर कत्थन निम्है चैनल नू ओन्द्रआ गे ओंगोन। तो अनिल भाई, निंगा गे इन्दा बढ़िया समय चिच्चकय, निंग्है कीमती समय, एड़पा ता समय, और कुँड़ुख़ वर्ल्ड ता आलर गे निंग्है जे अनुभव रई, और जो नंजकर अबड़ा गुट्ठिन शेयर नंजकय, साझा नंजकय, अदी खतरी गे निंगा गे बहुत बहुत धन्यवाद कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती। और ओलग्गी बअदन। धन्यवाद। एन जेम्स तिग्गासिन हूँ धन्यवाद चिओन, एंग्है डंडिन पैड़ियस कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गे। अदी ओरिजिनल सिंगर गोडसन एक्का और गरिमा एक्का। नीम मेना ओंगदर और बहुत सालर मेंजकादर हूँ डंडिन। और एंग्है पुना डंडी अक्कुन बरआ ली, एन जैसे कि एन संतोष टोप्पोस चैनल तिंकन एन रिज रंग म्यूजिक छत्तीसगढ़। अन्नु जैसे एग्नेश कुमार और सुमन गुप्ता, दियो जरी डुएट डंडी रई। आद बरओ थोड़े लॉकडाउन गुट्ठी थोड़ा मुंजरओ होले। अच्छा, अच्छा। फिर से धन्यवाद निंगा एन्ने जानकारी चिआ खतरी गे। और ओलग्गी। ओलग्गी, धन्यवाद कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल।